भूदेवाः मह्यं सकुटुम्बिने महाजनान् नमः कुर्वाणाय आशीः वचनम् अपेक्ष माणाय मया अद्य करिष्यमाण प्रधान संकल्प अनुसारेण वास्तुशांति अंगभूत नवचंडी महायाग आख्यस्य कर्मणः पुण्याहं कल्याणं वृद्धिं स्वस्ति श्रीः अस्तु इति भवन्तो ब्रुवन्तु अस्तु पुण्याहं अस्तु कल्याणं कर्मरिद्धिदामायुष्मते स्वस्ति सुजरेः पुनन्तु मा देवजनाः पुनन्तु मनसा धियः पुनन्तु विजमा भूतानि जातवेदाः मुनिः देवं वाचं कल्याणी मा वदानि जनेभ्यः ब्रह्मराजन्याभ्यः कुशूद्राय शार्दाय चारणराय च देवानां दक्षिणायै धातुरिह भूया समयं मे कामः समृद्धतामुपमादो नमतु भूदेवा वो ब्राह्मणा मह्यं सकुटुम्बिने महाजना नमः कुर्वाणाय आशीर वचन अपेक्ष माणाय मया प्रधान संकल्प अनुसारेण वास्तु शांति अंगभूत नवचंडी यागस्य कर्मणि कल्याण भवन्तु ब्रुवन्तु अस्तु पुण्याहं अस्तु कल्याणं कर्मरिद्धिदामायुष्मते स्वस्ति सुजरेः तत्रैर्येन स्यागान् मज्जोतिरमृता भूमा देवं प्रजा अद्यारुहा